सालेह पट जे महबूब दोस्त जावेद महर जो ख़ूबसूरत इंतखाब गफ़ार जमाली जूं सिटूं। असां सच सभिनी खे आमो साम्हूं चई दुश्मन जा सीना फटे पो घुमूं था। ग़ुलामी खे गार था सम्झूं गफ़ार तॾहिं पंहिंजा शाहपर वटे पो घुमूं था। कमायूं खपायूं खायूं बि पंहिंजो, आणियूं चाढ़ियूं पचायूं बि पंहिंजो। पंहिंजूं ई ओताकूं पंहिंजा आहिनि ठाठा, न दरबारी कंहिंजा न चमचा न वाठा। न मीरनि जा हथ न पीरनि जा पेर, नकी बूट कंहिंजा चटे पो घुमूं था। ग़ुलामी खे गार था सम्झूं गफ़ार तॾहिं पंहिंजा शाहपर वटे पो घुमूं था। कन खोले ॿुधजांइ छॾीं थो ॿुधाए, हक़ तोखां वठिबा ॻाए वॼाए। 29 रातियूं जे चोरनि जूं आहिनि त हिकु राति भाॻे जी अचणी बि आहे। असां दिलि तरी ते ऐं सिर अॾी ते रखी सरेआम कटे पो घुमूं था। ग़ुलामी खे गार था सम्झूं गफ़ार तॾहिं पंहिंजा शाहपर वटे पो घुमूं था।